औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु इहदिनस्सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमत आमीन. Islam Karimov, first president of Uzbekistan after fall Soviet Union. Islam Karimov. Bismillah. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. بسم الله الرحمن الرحيم. قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يكن له كفوا أحد. بسم الله. مسجد इसका मज़ार है इस्लाम करम. Beautiful Peninsula Masjid. Mihrab.